त असां हाणे बिना कंहिं देर जे शुरू था कयूं। खिलण मना आहे ऐं मां इनवाइट थी कयां असांजे पहिरें कंटेस्टेंट खे जेके रायपुर मां आया आहिनि। अच्छा, पहिरीं मां तव्हांखे ॿुधाए छॾियां त असांखे 86 एंट्रीज़ आयूं हुयूं। 86 एंट्रीज़। प्लीज़ ज़ोरदार तालियूं लॻायो हिन लाइ। शॉर्ट लिस्ट कयूंसीं 15 एंट्रियूं, उन मां शॉर्ट लिस्ट कयूंसीं 9 एंट्रियूं। त अॼु तव्हां 9 कंटेस्टेंट्स जी परफॉर्मेंस हिते ॾिसंदा। पहिरियां आहिनि श्री चेतन टारवानी। श्री चेतन टारवानी आहिनि जेके रायपुर मां आया आहिनि ऐं तव्हांजे साम्हूं पंहिंजी कला जो हुनर पेश कंदा हींअर। जय झूलेलाल। आई एम किसान फ्रॉम रायपुर छत्तीसगढ़। आई डू हार्ड वर्क। असांखे चयो वियो आहे कि सिंधी में ॻाल्हाइणो आहे। मां सिंधी में ई ॻाल्हाईंदुमि, लेकिन थोरो अंग्रेजी में इन खां ॻाल्हाइनि तव्हांखे ॿुधाइणु चाहियां पियो मूंखे अंग्रेजी बि ईंदी आहे। हुतो जा किसान जेका आहिनि उहे जॾहिं धान उन्हनि जो सुठो थींदो आहे त उहे राउत ठहींदा आहिनि। ईअं राउत जीअं असां नचूं था पिया ऐं हुते चवंदा आहियूं छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। किसान महिनत त इलाही कंदो आहे, लेकिन हुनजी क़िस्मत ॾिसो, उहो सिर्फ़ु साइकिल में घुमंदो आहे, बैलगाड़ी में घुमंदो आहे। घणे किसान जेका आहिनि हुननि जी क़िस्मत में गाॾी बि कान्हे, कार बि कान्हे। त अहिड़ा किसाननि जे लाइ असांजे भाउ हिकु प्लान कयईं कि अहिड़े किसाननि खे छो न बॉम्बे घुमाए अचूं। ओड़ी महिल डेकन हुई साईं, तव्हांखे ख़बर हूंदी, सस्ती हुई ॾाढी डेकन। त भाईया हिकु स्कीम कढे 4.5 रुपए ख़र्चे में हलो तव्हां घुमाए अचो किसाननि खे। काफ़ी किसान एंट्री करायूं, 150 किसान एंट्री थी वई हुते। हुन खां पोइ अञा कुझु किसान आया, चई असां बि वेंदासीं। मुंहिंजे भाउ चवनि न पूरी सीट फुल थी वई आहे। चए कोई बात नहीं, हम ड्राइवर के बाजू में बैठ जाएंगे। अरे भाई हे बस तो न तू ड्राइवर जे पासे में वेही ने। चए न बीह करे वेंदा ते। चए उहो कान्हे हिते, हिन में जेतिरी सीट आहिनि ओतिरा ई हूंदा। 150 माण्हू फाइनली तय थियो। रायपुर में पूरे पेपरनि में अची वियो कि किसान अॼु वञनि था हवाई जहाज में। सभु किसान वेठा, जीअं हवाई जहाज जे अंदरि वञनि था त ॾिसनि था एॾी सुहिणी सुहिणी हो एयर होस्टेज। अलाए हुनखे छा लॻे जो नाचो थींदो, सभिनी खे नोट था घुरनि, नोट था ॾियनि। अरे भाउ चयसि भाई नोट न घुरो, हिते वेहो चुपचाप। साईं वेठा हुते। हुन खां पोइ एयर होस्टेज आई। एयर होस्टेज जी ॿुधाइनि पई सीट बेल्ट त कोई पाए न सघे पियो। त हिकु एयर होस्टेज हिक खे सीट बेल्ट पातईं, हुनखे ॾाढो सुठो लॻो। हाणे सभु चवनि था, सभिनी खे रीस, मूंखे बि तूं ई पाए सीट बेल्ट। हुन खां पोइ छा थियो, अॻिते ॿुधाइनि पिया, जीअं पाण ॿुधाईंदा आहिनि एयर फ्लाइट में कि अगरि फ्लाइट खे ज़रूरत पई पाणी में लहणो पियो त तव्हांखे कीअं हलिणो आहे। हुतो एक किसान चिल्लाए कर चए तो हम सबको तैरना आता है, मत बताओ, कहीं भी उतारो, हम तैर लेंगे। फाइनली सब फ्लाइट में वेठा ऐं फ्लाइट हलण लगी। फ्लाइट जॾहिं हलण लगी, फ्लाइट में सब वेठा आहिनि ऐं हुते एयर होस्टेज खे ॾिसनि था ऐं पंहिंजी मस्ती में वेठा आहिनि पूरो। हुन खां पोइ फाइनली जॾहिं फ्लाइट ते लथी त उन्हनि जे लाइ बस घुराइं। भैया बस में वेठा ऐं कुझु हिकु कार बि आई। मुंहिंजा सावरा 5 नंबर में, हुन हिकु कार खणी आया इनोवा में। कुछ माण्हुनि खे हुन में विया आहिनि। त हिकु किसान चए थो मैं ड्राइवरिंग जानता हूँ, मैं चलाऊंगा कार। ठीकु आहे भाई, हलाए हलाए। गांव वांगुरु हिते हलाए पियो। जीअं ई कार अॻिते हलायईं ऐं हिकु पुलिस वारे पकड़े रखांसि। चए दाऊ मला पकड़ लीस। अरे भाई हे मुंबई आहे, तुंहिंजो गांव थोरी न। जेतिरा दफ़ा आयो हिते 6 दफ़ा त हुनखे पेनाल्टी लॻी हुई। साईं हिते हुननि जो रुकण जो, हिते दादर में आहे सखर पंचायत। सखर पंचायत में हुननि जी रोटी पाणी जी व्यवस्था थी। सभु हुते रोटी खाईंदा। हुन माण्हू को पुछे भई हिते रोटी खाईंदा घणा पैसा लॻंदा। चए 60 रुपया हिक जा। तंहिंमें असां 2 सब्जी ॾींदासीं, हिकु दाल ॾींदासीं, चांवर ॾींदासीं, रोटी ॾींदासीं, अचार ॾींदासीं ऐं पापड़ ॾींदासीं। मुंहिंजो भैया चयांसि थोरो एॾी सब्जी ज़रूरत कान्हे, हुननि खे दाल चांवर ॾे, हिकु सब्जी ॾे, 50 रुपया कर। चई ठीकु आहे 50 रुपया डन। 50 रुपये में फाइनल थियो। 150 माण्हू। पहिरियों 50 माण्हू वेठा। हाणे हिन माण्हू ख़बर कान्हेसि केरु आहिनि। सिंधी माण्हू जीअं खाईंदा आहिनि चांवर, उहे चांवर खणी अचे पियो, दाल रोटी खणी अचे पियो। जीअं चांवर हुननि खे ॾींदो वञे पियो त हो वञा घुरेसि पिया, और चई त ॾींदो। हे जेकी हिकु बाल्टी 50 लाइ खणी आया हो, 10 में ई पूरी थी वियसि। अरे भाई हे कयो छा था? चए मां चांवर चाढ़ाइनि, हे कयो छा था? हिते जीअं 10-11 खे ॾे, वरी पहिरियों वारो सॾु करे मेरे को और चावल चाहिए। साईं ख़बर हुजो हुन माण्हू जेके सखर पंचायत वारे 6 दफ़ा कुनी चाढ़े, 6 दफ़ा चांवर चाढ़े। फाइनली सभिनि सुख सां रोटी खाधऊं
पोइ मुंहिंजे भाउ चयांसि भाई अॼु मंझंदि जो त खाधी आहे, राति जो बि कञाए। चए बाबा मां हथ थो जोड़ाए, हिननि खे मां वटि न वठी वञाए। अरे भाई तूं 10 रुपया मथे वटि जाए, छा थो चए? 10 रुपया न, तूं 100 रुपया मथे ॾे वरी बि न। हे माण्हू आहिनि जेका रोटी खाइनि था, असांजी मुंबई जूं गायूं बि एतिरो रोटी न खाईंदियूं जेतिरा तव्हांजा माण्हू खाइनि था पिया। जय झूलेलाल। तमामु सुठो, तमामु सुठो। त ही हो चेतन तारवाणी।